नमस्कार, स्वागत है आप सभी का न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ में। तो आइए, खबरों की शुरुआत करते हैं। बिलासपुर जिले के बेलतरा विधानसभा से एक बड़ी खबर सामने आई है। पंचायत नहीं तो वोट नहीं। बता दें कि पंचायत नहीं बनने व विकास कार्य नहीं होने से नाराज निपनिया के ग्रामीणों ने मिलकर सामूहिक रूप से विधानसभा चुनाव में मतदान के बहिष्कार करने का निर्णय लिया है। इसके लिए सोमवार को यहां के ग्रामीणों ने निपनिया में सामूहिक रूप से विरोध प्रदर्शन किया। बिलासपुर जिले के बेलतरा विधानसभा के अंतर्गत ग्राम उचभट्ठी के आश्रित ग्राम निपनिया, जहां की जनसंख्या करीब 1500 व 692 मतदाता है। उचभट्ठी ग्राम में कुल 20 वार्ड है, जिसमें से छह वार्ड आश्रित ग्राम निपनिया में है। निपनिया के ग्रामीणों ने बताया कि वर्षों से आश्रित ग्राम निपनिया बुनियादी विकास से कोसों दूर है। ग्रामीणों ने बताया कि सन 2017 से लेकर 2023 तक के इन 6 सालों में पंचायत बनाने की मांग को लेकर एसडीएम, कलेक्टर सहित कई प्रशासनिक अधिकारियों के साथ-साथ मुख्यमंत्री तक को करीब छह-सात बार आवेदन दे चुके हैं, लेकिन शासन प्रशासन के कानों में जूं तक नहीं चली। विकास व नए पंचायत बनाने की मांग को लेकर ग्रामीण कई बार प्रशासनिक अधिकारियों व नेताओं के चक्कर लगा चुके, लेकिन इन 6 वर्षों में किसी भी प्रकार की कोई सुध नहीं लिया गया। सिर्फ आवेदन पर सील लगाकर पावती देते गए। अधिकारी गांव को झांकने तक नहीं आए। ग्रामीणों ने कहा कि 5 साल गुजर गए, लेकिन आज तक कोई विधायक, सांसद यहां की सुध लेने नहीं आया। सुध लेने तो दूर, विधायक और सांसद कौन है, ये हम नहीं जानते। उन्होंने बताया कि बारिश के चलते नवागांव से निपनिया की छोटी पुल लबालब भर जाती है। चूंकि निपनिया में सिर्फ प्राइमरी तक ही स्कूल है, बच्चे जान को हथेली पर रखकर इस भरे पुल से होकर स्कूल जाते हैं। उचभट्टी से निपनिया की दूरी 2 किलोमीटर है। यहाँ अनुसूचित जाति व जनजाति की संख्या बाहुल्य है। उचभट्टी में स्थित राशन दुकान का 4 से 5 दिन चक्कर काटने के बाद राशन मिल पाता है। उचभट्टी पंचायत से पंचायत अलग करने प्रस्ताव भी पारित हो चुका है। कई बार रैली निकालकर अधिकारियों को ज्ञापन भी दे चुके हैं, लेकिन अभी तक किसी भी प्रकार की प्रक्रिया आगे नहीं बढ़ पाई। ग्रामीणों ने बताया कि आश्रित ग्राम होने के कारण निपनिया का विकास नहीं हो पा रहा। सड़क, पानी, राशन, महिलाओं के लिए शासकीय भवन, 300 एकड़ की कृषि भूमि जहां नहर के पानी से सिंचित होता है, वहां पानी नहीं मिलने की समस्या, वृद्धा पेंशन सही समय पर नहीं मिल पाने सहित कई मूलभूत सुविधाओं के लिए भारी मशक्कत करनी पड़ती है। ही मोर लइका मन जउन स्कूल जात हें, कोई भी माननीय अधिकारी हे, ओमन आके देखय, नरवा ल नहक के देखय, जेन ल रोज मोर लइका मन परिश्रम करके ए पार ले ओ पार जात हें। और उनकर पढ़ाई कोन ढंग से होथे, वो तो जाते जात थक जाथे। अब पढ़ही का? अब रही सवाल गांव के आए जाए के साधन, एला आप आके देखव। रही सवाल चावल के, ये समस्या ला मोर दाई दीदी मन जब जात हें, काबर के ये जउन सोसाइटी के कारड बने हे, माँ बहन मन के नाम से बने हे, उही मन ला जाए लगथे, तो खोहनिया जाथे, तो एक महीना के आखिरी म हमन ला मिलथे ये सामान ह, चावल हे, शक्कर हे, हमन तो अभी माटी तेल ला पाएच नइ हन। निपनिया ग्राम पंचायत के मांग 2017 से जारी हे। 2017 से अभी तक 2023 लग गे, अभी तक के आवेदन जारी हे। शासन प्रशासन से हम कई बार आवेदन कर चुके हन। हमन कलेक्टर ला आवेदन करे हन, मुख्यमंत्री ला आवेदन करे हन, ओकर बाद एसडीएम ला आवेदन करे हन, अउ ग्राम सभा म, ग्राम पंचायत भी म आवेदन कर चुके हन। 5 साल विधायक रहिस, सब में विधायक ला अवगत कराए हन, आवेदन दे चुके हन ओला। कौन सी विधानसभा में आती है? हमर विधानसभा हे बेलतरा। श्री ग्राम निपनिया के जनसंख्या लगभग 1500 के करीब हे और मतदाता संख्या हे 692। लेकिन आज तक के हमर गांव के विकास हर प्रकार, कोई प्रकार से विकास नहीं होए हे। विकास के नाम से पूरा पिछड़ेपन हे। यहाँ हर समस्या के अंबार हे। अधिकारी मन चुनाव के समय ही जे नेता हे, वो मन आथे, ओकर बाद यहाँ नेता आबे नहीं करे। इधर बर जुड़े हन 2017 से, हमन ये हड़ताल भी करे हन, रैली भी निकले हे हमर मन के पंचायत अलग मांग करे बर। लेकिन कलेक्टर करा कहेन, कलेक्टर हम कागज ला देखाथन, बस सील भर मार देथे, खोल के देखय नहीं कि का समस्या हे, का हे, कैसे हे, देखना नहीं हे। अब ओखर बाद में कलेक्टर से आ गेन इहाँ जिला, जिला में गए हन, ओहू भी सील भर मार दी, तहाँ दे दीस। ओखर बाद में गए हन जनपद, जनपद से, ओखर से भी सील मार ली, ओहू कागज ला छुट्टी कर दीस। अब अइसने करत करत हमन 17 से लड़ाई करत करत आत हन कि नेता मंत्री सब ला देवा हे। पंचायत अलग करे बर। अच्छा, का चाहत हो तो शासन प्रशासन से? पंचायत ला अलग हो जाए के चाहत हन हमर। ऐसे का तकलीफ होगी जेकर से तुम्हें? हर चीज में तकलीफ हे हमन ला, हर चीज के परेशानी हे, लोग लइका के, अउ ओतका पढ़े लिखे हैं, तहो ले हमन बेरोजगार रथन, सब चीज बर हमन। तो तुम्हारे ग्राम पंचायत उचभट्ठी में काम नहीं होएगा? नहीं होवय हमर काम, कुछ काम नहीं होवय। गांव निपन्या, ग्राम पंचायत उचभट्ठी के ग्राम पंचायत आश्रित गांव। कौन सा विधानसभा में आप? हमर बेलतरा विधानसभा हे, बेलतरा विधानसभा हे। हमर गांव के समस्या तो बहुत दिन से जटिल समस्या हे। हमन समस्या ला झेलत, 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 झेलत आज अकबका गए हन। पंचायत म भी ग्राम सभा के अनुमोदन म हमन ये समस्या ला रखे हन। लइका मन कलेक्टर इहाँ गए रहिन, एसडीएम इहाँ गए रहिन, एसडीएम साहब प्रस्ताव मांगिन उचभट्ठी पंचायत से, आप मन सरपंच सचिव से, ग्राम के सदस्य मन से, जितना पंच हे, उकर से प्रस्ताव लेके आवा। प्रस्ताव होइस, यहाँ भी प्रस्ताव रखे रहिन हे, उचभट्ठी पंचायत म भी रखे रहिन हे। पंचायत म प्रस्ताव देहे के बाद म हम मांग करेन कि एसडीएम साहब ला आही। अभी रुक रहे हैं छोटे से ब्रेक के लिए, देखते रहिए न्यूज़ 36।